अबे टुरा बिहनिया कन के बइठे बइठे में का करथे रे? ते बे बिहनिया कन के कइसे बइठे ते मेर बिन खाए रे? अरे मछरी खाए के मर रही भाई, कोनो काल के साले गरी खेले लाए हंव, साले पापी मछरी मन पूरा गरी ले गे मोर। मैं ही उही पूरा जुगाड़ करके रखे हंव मैं। अबे मछरी खाना चलन खदान में झोलबो रे, जाली धर के चलथन। एक साग के का 10 साग के निकलही। खात ल खाबो अउ बाँच जही तेला भुंजिया के रखबो, देवारी में खाबो। क्या बात है सर, हाँ, क्या बात है सर। ठीक बोलत हवय। चलो रे। काहे नहीं आवत रे, कनी? अबे ओती बला भिचकाए लगही तब आही त, जा त ओती भिचका रे। जा रे, तुम देख रे। या, कुछ नहीं आत रे, किस्मत। एक बूंद नहीं आत मछरी हे रे। अरे। चल बे भाई। चल बे, मैं निकलत हंव, तो मुँह देख के साला मछली निकलत। चल भाई, महूँ जात हंव मोर घर में कोनो। अरे आ तो, इधर आ। काय? जाली में नहीं फंसिस ना गरी में नहीं फंसिस। साला आधा किलो लाबो, खाबो दुनों भाई। बाजार ले? वाह, त? संभाली लाबे। कोई पता नहीं चलना चाहिए। अरे कोई पता नहीं चला, जल्दी जा, मोर घर में कोई नहीं। हाँ, चल, दुनों भाई खाबो। हाँ, हाँ। हाँ, ला, कते कन ला? आधा किलो अउ कते कन दी? अबे, चल, चल। अबे, गैस सिरा गे, कइसे करबे? लकड़ी में बारे लगही। अरे, ओती बर के निकाल। ए, छोटू भाई, कहाँ? कोन आथे रे? लाला टुरा कस आवाज लगत। ए, ये साले जूता फेर आ गे। कहूँ साग उग के बारे में पूछही, त मछरी के मत बताबे, नहीं सारे खाए ल बइठ जही। ले ना, मैं समझ के नहीं बोला मछरी के। हाँ, तो ठीक है, जा मैं सुलगा। का करत हस भाई? अरे, ये दे भाई, साग भात रांधत हे यार, घर के मन कोनो नहीं हे। तो का साग हे? मछरी के मत बताबे नहीं। कुकरी। साले पागल हे। या हाँ, महूँ खाहूँ यार। हट बे।